નમસ્તે વિદ્યાર્થી મિત્રો આજે આપણે અહીંયા જોઈશું ધોરણ સાત વિષય છે હિન્દી અને પ્રશ્નમેંકનું સંપૂર્ણ સાચું સોલ્યુશન તો અહીંયા પ્રશ્ન એકની વાત કરીએ તો તેની અંદર છે નિમ્નલિખિત પ્રશ્નો કે ઉત્તર લીખીએ તો આની અંદર પ્રશ્નો પૂછેલા છે તેના જવાબ આપવાના રહેશે વિદ્યાર્થી મિત્રો વિભાગ એકની અંદર પહેલો પ્રશ્ન છે गुब्बारे हवा में क्यों उड़ रहे हैं गुब्बारे हवा में उड़ रहे हैं क्योंकि उनमें गैस भरी हुई है बीजो प्रश्न छे चिड़िया खुशी के गीत कब गाती है चिड़िया बहुत सवेरे खुशी के गीत गाती है सेठ ने बंजारे के साथ कौन सी शर्त रखी सेठ ने बंजारे के साथ रकम के बदले में कुत्ते को गिरवी रखने की शर्त रखी लोग कहाँ कहाँ कतार में खड़े रहते हैं लोग ट्रेन सर्कस प्रदर्शनी और सिनेमा के टिकट के लिए कतार में खड़े रहते हैं लाइट या टेलीफोन के बिल भरने के लिए भी लोग कतार में खड़े रहते हैं पांचवा नंबर नो प्रश्न है हिंद देश के निवासी काव्य में किन नदियों का उल्लेख है हिंद देश के निवासी काव्य में गंगा यमुना ब्रह्मपुत्र कृष्ण और कावेरी नदियों का उल्लेख है विभाग बे तेनो पहलू प्रश्न छे टायर फटने का प्रभाव किन किन पर नहीं पड़ा टायर फटने का प्रभाव रिक्शा कारों और मकान पर नहीं पड़ा बीजों प्रश्न छे सुबह होने पर प्रकृति में कौन से बदलाव होते हैं सुबह होने पर आकाश में तारे छुप जाते हैं रात का अंधेरा दूर होने लगता है पूर्व दिशा में सूर्योदय के पहले लाली छा जाती है फूलों की सुगंध हवा में फैलने लगती है इस प्रकार सोई हुई प्रकृति जाग उठती है और वातावरण में ताजगी का अनुभव होता है तीसरा नंबर प्रश्न छे सेठ ने कुत्ते को क्यों मुक्त कर दिया सेठ ने कुत्ते की वफ़ादारी को देखकर मुक्त कर दिया फूल सबको अच्छे क्यों लगते हैं फूल सबको अच्छे लगते हैं क्योंकि फूल अलग अलग जगह पर काम आते हैं फूल माला बनाने में काम आते हैं फूल भगवान को अर्पण करते हैं फूलों की सुगंध बहुत अच्छी होती है पांचवा नंबर नो प्रश्न हिंदवासियों में कैसी विविधताएं हैं हिंदवासी अलग अलग रंग और रूप के हैं, उनके पहनावे अलग, अलग अलग है वह अलग अलग भाषा बोलते हैं वह अलग, अलग अलग धर्म को मानते हैं इस प्रकार हिंदवासियों में अनेक प्रकार की विशेषताएं है विभाग त्रन से पहलो प्रश्न छे अंदर टायर क्यों फटा टायर पुराना था इसीलिए हवा अधिक बढ़ जाने पर फटा बीजो प्रश्न पृथ्वी पर हरियाली कब छा जाती है वर्षा ऋतु में धरती को पानी मिलता है वीरान पड़ी धरती पर घास उगती है सूखे पौधे हरे हो जाते हैं पेड़ों को नया जीवन मिलता है उनके हरे पत्तों की शोभा बढ़ाती है इस प्रकार वर्षा ऋतु में पृथ्वी पर हरियाली छा जाती है तारबाद तीजा नंबर में प्रश्न छे समाधि क्यों बनाई जाती है किसी विशिष्ट व्यक्ति या प्राणी की याद कायम रखने और उनके प्रति अपना प्रेम तथा सम्मान प्रकट करने के लिए उसकी समाधि बनाई जाती है चार नंबर पर प्रश्न है ईश्वर ने मनुष्य को अन्य प्राणियों से किस प्रकार श्रेष्ठ बनाया है ईश्वर ने मनुष्य को सोचने विचारने और कल्पना करने के लिए मस्तिष्क दिया है उसने मनुष्य को अच्छे बुरे का निर्णय करने के लिए विवेक बुद्धि दी है वाणी का वरदान भी केवल मनुष्य को ही मिला है मनुष्य जैसा सुंदर शरीर किसी दूसरे प्राणी का नहीं है પ્રકાર ઈશ્વરને મનુષ્ય કો અન્ય પ્રાણિયો શ્રેષ્ઠ બનાયા હૈ પાંચ નંબરનો પ્રશ્ન છે માલા મેં કોણ કોણ ફૂલ એક રૂપ હુએ હૈ મા બેલા ગુલાબ જૂહી ચંપા ચમેલી આદિ ફૂલ એક રૂપ હુએ હૈ વિભાગ ચાર છે તેની અંદર પહેલો પ્રશ્ન છે કુંજડીન જા હૈ तो पूंजडीन अपनी सब्जियां बेचने के लिए घर घर और गली गली जा सकती है हरियाली कहाँ कहाँ दिखाई देती है वर्षा ऋतु आने पर मैदान में हरी घास उगाती है खेतों में हरी फसलें लहराती है हरे भरे पेड़ पौधे जो मुड़ते हैं बागों और जंगलों में भी हरियाली की बाहर छा जाती है सूखे पर्वत हरे हो जाते हैं इस प्रकार वर्षा ऋतु में धरती पर जहाँ देखो वहाँ हरियाली दिखाई देती है तीजा नंबर न प्रश्न है सेठ ने बंजारे के साथ कौन सी शर्त रखी सेठ ने बंजारे के साथ कुत्ते को गिरवी रखने की शर्त रखी धूम्रपान वर्जित है कहाँ कहाँ लिखा होता है धूम्रपान वर्जित है ऐसा बसों और रेलगाड़ियाँ जैसे सार्वजनिक वाहनों में लिखा होता है अस्पतालों सिनेमाघरों में और दवाखानों में भी धूम्रपान न करने की चेतावनी दी जाती है बाग बगीचे पुस्तकालय प्रतीक्षालय धर्मशाला और सार्वजनिक शौचालय आदि स्थानों पर ऐसी पट्टियाँ लगी होती है पाँचवा नंबर प्रश्न से नदियों में नदियों से हमें क्या संदेश मिलता है हमारे देश में अनेक नदियाँ हैं उनके उद्गम स्थान अलग अलग है वह अलग अलग मार्गों से बहती है लेकिन अंत में वे सागर में मिलकर एक हो जाती है इस नदियों से हमें यह संदेश मिलता है कि जैसे नदियाँ अलग अलग होकर भी एक हो जाती है इस तरह हम भारतवासी अलग अलग होने पर भी एक हो होकर विभाग पाँच તેની અંદર પહેલો પ્રશ્ન છે સબ્જિયો કે અલાવા બને વાલી ચીજો કે નામ લીખીએ સબ્જી કે અલાવા બને વાલી ચીજો મેં ફળ અનાજ ઓર ઘરમાં ઇસ્તમાલ હો સભી ચીજ બીજા નંબરનો પ્રશ્ન છે बारिश न होने पर क्या होता है तो बारिश न होने से मैदान में हरी घास सूख जाती है खेतों में हरी ले फसले, फसलें नहीं लहराती हरे भरे पेड़ सूख जाते हैं बागों और बंजार जंगलों में भी हरियाली दिखाई नहीं देती सब सूख जाते हैं। बिना सोचे समझे काम करने से क्या हानि होती है बिना सोचे समझे काम करने पर लाखा बंजारा की तरह पछताना पड़ता है मकान मालिक क्यों हंसने लगा मकान मालिक किराएदार के बेटे से यह सुनकर हंसने लगा कि पिताजी कहते हैं कि वह घर पर नहीं है पाँच नंबर न प्रश्न સભી ધર્મો કા સાર ક્યા સભી ધર્મ કા સાર એક હૈ મનુષ્ય ઉન્નત બના હવે પ્રશ્ન બેન બે છે જેની અંદર છે મુહાવરો કા અર્થ લીખ કર વાક્ય પ્રયોગ કીજે વિભાગ એક વિદ્યાર્થી મિત્રો અહીંયા મુહાવરાનો અર્થ આપેલો છે વાક્યનો પ્રયોગ તમારે તમારી જાતે કરવાનો રહેશે કારણ કે વાક્ય છે એ બધા પોતપોતાના વિચારો પ્રમાણે લખી શકે છે બધાના વાક્ય એક સરખા હોઈ શકે નહીં આથી તમે અર્થ સમજી લો પછી તેનું વાક્ય તમારી રીતે તમે લખજો એક નંબર ઉપર છે કોઈ ચારા ન હોના તો તેનો અર્થ મુહાવરેનો થશે કોઈ ઉપાય ન હોના રાસ્તા ના હોના બે માર ખાજાના નુકસાન હોના ત્રણ ગુણો કી ખાન હોના બહુત ગુણી નો દો ગાર હો ભાગ જાના પાંચ ડાકા ડાલના ચોરી કરના લૂંટને લીએ હમલા કરના વિભાગ બે એક નંબર પર છે હક્કા બક્કા રજાના ચકિત હોના બે ફૂટી કોડી ન હોના બહુ ગરીબ હોના પાસ પૈસા ના હોના ત્રણ પાની પાની હો જાના બહુત લજ્જિત હોના ચાર આવ ન તાવ બિના સોચે સમજે કામ કરના પાંચ કોઈ ચારા ન હોના કોઈ ઉપાય ન હોના રાસ્તા ના હોના વિભાગ ત્રણ તેની અંદર એક નંબર પર છે હૃદય હિલા દેના હૃદય કો દ્રવિત કરના બે બક્કા રહ જાના ચકિત હોના ફૂટ ફૂટ કર રોના જોર જોર સે રોના રફુ ચક્કર હો જાના ભાગ જાના જબાન કાટ લેના ધીમી અવાજ મેં કહના ચાર વિભાગ ચાર છે તેમાં એક નંબર ઉપર છે માર ખા જાના નુકસાન હોના બે ગુણો કી ખાન હોના બહુત ગુણી ત્રણ નંબર ઉપર છે ફૂટી કોડી ન હોના અત્યંત ગરીબ હોના ચાર પાની પાણી લજ્જિત હોના પાંચ ફૂટ ફૂટ કરોના જોર પાંચની અંદર એક નંબર ઉપર છે છૂમ અંતર હોના ભાગ જાના દંગ રહ જાના બહુત હેરાન હોના આશ્ચર્યચકિત હોના ત્રણ આઠ આઠ આંસુરોના બુરી તરફ પસ્તાના चार नंबर पर दुम दबाकर भागना डर कर भाग जाना पांच मुंह देखते रह जाना दंग रह जाना आश्चर्यचकित रह जाना विद्यार्थी मित्रों अः अर्थ समझ ते वाक्य बना सकस बराबर प्रश्न रेखांकित संज्ञा के प्रकार लिखिए રેખાંકિત એટલે કે જે શબ્દ નીચે લીટી કરેલ છે તે શબ્દને ઓળખીને સંજ્ઞાનો પ્રકાર લખવાનો રહેશે તો અહીંયા એક નંબર ઉપર છે દેવિકા વિમાન ચલાતી હૈ દેવિકા શબ્દ નીચે લીટી કરેલ છે દેવિકા એટલે કે વ્યક્તિનું નામ છે તો અહીંયા સંજ્ઞા બનશે વ્યક્તિવાચક સંજ્ઞા બે ફૂલ સબકો અચ્છે લગતે હૈ ફૂલના નીચે લીટી કરેલ છે વિદ્યાર્થી મિત્રો તો ફૂલ કયું ફૂલ કમળ ગુલાબ કોઈ કયા ફૂલનો ઉલ્લેખ છે અહીંયા વાત કરી નથી તો બધા ફૂલો વિશેની વાત છે તો તેમાં સંજ્ઞા બનશે જાતિવાચક અમે અહિંસા કે પથ પર ચાલના ચાહીએ અહિંસા તો ભાવવાચક સંજ્ઞા બનશે ચાર સભા મેં કઈ ઇકઠ્ઠે હોય સભા એટલે કે એક કરતા વધારે વ્યક્તિઓ ભેગા થયેલા છે ત્યાં આગળ તો તેમાં સંજ્ઞા બનશે સમૂહવાચક સંજ્ઞા પાંચ કુત્તા વફાદાર પ્રાણી હૈ કુત્તા એટલે કે કોઈનું નામ આપેલું નથી કુત્તામાં એટલે કે બધા કુત્તાઓ વિશે વાત છે તો અહીંયા સંજ્ઞા બનશે જાતિવાચક સંજ્ઞા ત્યારબાદ વિભાગ બે એક નંબર ઉપર છે ગાય હારી માતા હૈ ગાય તો तेमा संज्ञा मन से जातिवाचक संज्ञा बे दिव्या बाजार जा रही है दिव्या व्यक्तिवाचक संज्ञा त्रण हमारे व्यवहार में विनम्रता होनी चाहिए भाववाचक संज्ञा चार बच्चों की टोली होली खेलने खेलने निकली है तो टोली समूहवाचक संज्ञा हिमालय ऊंचा पर्वत है व्यक्तिवाचक संज्ञा विभाग त्रण निम गुणकारी पेड़ है व्यक्तिवाचक संज्ञा बे नदी को लोकमाता कहते हैं जातिवाचक संज्ञा त्रण लोकसभा में जा रहे है समूहवाचक संज्ञा चार क्षमावीरों का आभूषण है भाववाचक संज्ञा पाँच छात्र पढ़ रहे हैं जातिवाचक संज्ञा विभाग चार जेनी अंदर से बंदर उछल रहा है जातिवाचक संज्ञा ताजमहल बहुत सुंदर है व्यक्तिवाचक संज्ञा पर हमें सत्य का आचरण करना चाहिए भाववाचक संज्ञा चार दुर्घटना होने पर लोगों की भीड़ जमा हो गई समूहवाचक संज्ञा पांच पहाड़ की चढ़ाई बहुत कठिन होती है भाववाचक संज्ञा पाँच नंबर ऊपर ढोनक पढ़ रही है व्यक्तिवाचक संज्ञा बे मनुष्य महान बन मन सकता है जातिवाचक संज्ञा त्रण महात्मा बुद्ध ने शांति का संदेश दिया भाववाचक संज्ञा बच्चों की टोली शोर मचा रही है समूहवाचक संज्ञा ચ્ચાઈ કા સાથ દેના ચાહીએ ભાવ વાચક સંજ્ઞા તો વિદ્યાર્થી મિત્રો હવે પ્રશ્ન ચાર છે જેની અંદર છે વિધાન શુદ્ધ રૂપે લિખીએ વિભાગ એક તો અહીંયા વાક્ય આપેલું છે તેની અંદર ભૂલ હશે તેને શુદ્ધ રૂપમાં એટલે કે ફરીથી સાચું બનાવીને લખવાનું રહેશે તો અહીંયા એક નંબર પર બનશે કુંજડી સબ્જીયા બેચની જાતી હૈ बे नंबर ऊपर आप कहाँ से आ रहे हैं त्रो नंबर ऊपर आप मेरी ओर आ जाइए चार नंबर ऊपर माँ ने लड़की को बुलाया पाँच नंबर ऊपर क्या आपने कोमल को पहचाना विभाग बे तेरी अंदर एक नंबर नाक्य बन से उसका आहार अच्छा है बे युद्ध में अशोक की विजय हुई त्रॉँ माता पिता की सेवा करना हमारी फर्ज है चार खेल में बड़ा मज़ा आया पाँच दादी जी ने कहानी सुनाई विभाग त्रौ एक नंबर ऊपर लड़कियां खेलती हैं बे सेहत के लिए मुस्कुराना जरूरी है त्रण अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत चार लाखा चकित हो गया पाँच मीना कितना विभाग चार एक नंबर वाक्य बन से हम गाना गा रहे हैं बे नंबर पर तुम्हारी आंखें अच्छी है तरण नंबर उसकी नाक लंबी है चार इमली खट्टी है पाँच मुक्त होने से कुत्ता खुश हो गया विभाग पाँच वेदांत दौड़ रहा है धरती पर बारिश गिर रही है त्रन शिकारी ने गोली हिरनी को मारी चार आप मेरी ओर आ जाइए पाँच सच्चे आदमी की जीत होती है प्रश्न पाँच निम्नलिखित काव्य पंक्तियों का भावार्थ लिखिए विभाग एक जब बहुत सुबह चिड़िया उठकर कुछ गीत खुशी के गाती है कलिया दरवाजे खोल खोल जब दुनिया पर मुस्काती है आकाव्य पंक्ति नो अर्थ बाबा सारित्य से चिड़िया सुबह में जल्दी उठकर इस तरह चहचहाने लगती है जैसे वह खुशी के कुछ गीत गा रही है कलिया भी जैसे नींद से जाग उठती है उनकी बंद पंखुड़ियां खुलने लगती है वे मानो सोने वालों पर मुस्काती है और कहती है कि हमारी तरह तुम भी हंसो मुस्काओ आलस और उदासी को दूर भगाकर काम में लग जाओ बीजा नंबर ऊपर से हिंद देश के निवासी सभी जन एक है रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है बेला गुलाब जूही चंपा चमेली प्यारे प्यारे फूल गुंथे माला में एक है बंद से भारत देश में रहने वाले लोगों के रंग रूप पहनावा और भाषाएं भले ही अलग अलग हो परंतु वे सब लोग एक है यहाँ रहने वाले सभी लोगों की मातृभूमि भारत ही है बेला गुलाब जूही चंपा चमेली आदि फूल अलग अलग होते हैं પરંતુ એ પ્યરે પ્યરે ફૂલ માલામાં ગૂંથને પર એક બન જાતે હૈ તરહ અલગ અલગ હોકર ભી સારે ભારતવાસી એક હે વિદ્યાર્થી મિત્રો અહીંયા ભાવાર્થમાં મેં વિભાગ એકની કાવ્ય પંક્તિઓને સમજાવેલી છે બીજી કાવ્ય પંક્તિઓ તમે આ રીતે સમજીને લખી શકશો તો બીજા વિભાગમાં કઈ કાવ્ય પંક્તિ છે તે તમે જોઈ શકો છો અને કાવ્ય પંક્તિને સમજીને તેને વિસ્તૃતથી તમે લખી શકશો વિભાગ ત્રણની કાવ્ય પંક્તિ આ મુજબ છે અને વિભાગ ચારની આ પ્રમાણે વિભાગ પાંચ વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ પરનો વિડીયો તમને સારો લાગ્યો હોય તો લાઈક કરજો શેર કરજો બીજા વિદ્યાર્થી મિત્રોને જેથી તેમને પણ આ માહિતીથી જાણકાર બને અને કોમેન્ટ કરીને ચોક્કસથી જણાવજો તમને કયો લાગ્યો વિડીયો મારી યુટ્યુબ ચેનલ પર પહેલીવાર વિડીયો જોઈ રહ્યા હોય તે મિત્રો મારી યુટ્યુબને સબસ્ક્રાઈબ કરવાની જો બાકી હોય તો સબસ્ક્રાઈબ કરી દેજો જેથી અવનવા પેપર સોલ્યુશન વાર્ષિક પરીક્ષા સત્રાંત પરીક્ષા તેના સિવાય પણ સ્વાધ્યાય પોથીનું સોલ્યુશન હું લઈને આવું તેની માહિતી તમને મળી રહે તો મારી યુટ્યુબ ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલતા નહીં આવજો